सकसितं ज्वजलपा, अले जय मसीह। थौं नं जि सुथ न्हापांया मन्नाया वचन ज्वनाः छिकपिन्थाय् न्ह्यःने वये धुनागु दु। थौं झीसं सुथ न्हापांया मन्ना 16गू ब्व स्वयेत्यनागु दु। थौंयागु वचन लेवी 8 अध्याययागु 12 पद। हानं वं अभिषेक यायेगु चिकं ज्वनाः हारूनया छेनय् प्वंकाः वयात शुद्ध यायेत अभिषेक यानाबिल। थन झीसं थुइके फु, पाल दय्के धुंकाः व बलिदानया बारे फुक्क निर्देशन बी धुंकाः मोशां हारून व वया काय्‌पिन्त पालय् सेवा याये न्ह्यः पवित्र यानाः अभिषेक यात। सेवा याये न्ह्यः समर्पण व पवित्रता आवश्यक जुइ। उकिं झीसं नं परमेश्वरयात यय्‌कीगु कथं सेवा याये न्ह्यः थःत समर्पित यायेमाः, अले थःत पवित्र यायेमाः। थौंयागु न्हापांयागु खँ, हारूनं सेवा याये न्ह्यः परमेश्वरया निंतिं थःत अलग तयेमाःगु खः। समर्पण व पवित्रता न्ह्याबलें सेवा याये न्ह्यः यायेमाःगु खः। थौंयागु निगूगु खँ, परमेश्वरं व्यस्त ल्हाः जक मखु, थःत पूर्ण रूपं समर्पित जुइगु नुगः नं मालादी। थौं झीपिं सेवा यायेत पिहां वने न्ह्यः न्हापां थःगु नुगः वय्‌कःया निंतिं अलग यायेमाः। शुद्ध भक्ति व निष्कपट समर्पणं याइगु सेवा जक परमेश्वरयात प्रसन्न याइ। थौंयागु मू पाठ, न्हापां थःगु नुगः पूवंक परमेश्वरयात ब्यु, अले थःगु सेवा पवित्रता व वय्‌कःया मतिनां स्वाभाविक रूपं प्रभावित जुइ। थौंयागु प्रार्थना। प्रभु, जिगु ई स्वयाः छिगु ईयात अप्वः विश्वास यायेत थौं जितः ग्वाहालि यानादिसँ। जिं चिन्तायात त्वःतेगु, अले शान्ति बियादीम्ह छि हे खः धकाः सीकेगु आत्मविश्वास बियादिसँ। थ्व फुक्क बिन्ति प्रार्थना येशूया नामय्, आमेन। यक्व यक्व सुभाय् दु, थौंयागु थ्व सुथ न्हापांया मन्ना छिसं न्यनादिल। अले थुकिं छितः पक्का हे आशिष दत धइगु मनंतुसें थौंयात सुभाय्, बाय्, हानं कन्हय् नापलाये। प्रभुं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। ज्वजलपा, जय मसीह।